देखो चाचा, हमने मेरे देवर खातर छोरी इसी चाहिए जो घर संभाल ले अर इसका गेल जोट मिलती हो। हमने ना तो नौकरी का लोभ है, अक भाई हमने अगली तै पैसे कमवाणे हैं, बस म्हारे घर की है ना इज्जत बनाई रखे। तू तो इसी बात कर रही है बेटी, जणु अनजान सै तू, तमन्ना नै जाणे तो सै। फिर भी चाचा, ब्याह में तो मिली हूँ तमन्ना तै, न्यू देखणी पड़े है, सात पीढ़ी जुड़े हैं, सासू मेरे है कोन्या, अर मेरा एक फैसला घर की इज्जत नै दाव पर ना ला दे। इस बात की चिंता कती मतना करे, मन्नै अपनी छोरी तै इसे संस्कार दे रखे हैं, थारे घर नै आके उसने स्वर्ग बना देगी। चलो बढ़िया है, फिर फुला भी ल्यो, देखा भाली कर ल्यां, छोरा भी देख ले। ठीक बात सै जी, एक बार बेटी नै बोल मार दियो। तमन्ना ए, ए बेटा। अरे चाचा, छोरा म्हारा है ना, कति गऊ है। आज तक घर अर कॉलेज, तीसरी जगह नहीं देखी है इसने। अर फेर भगवान की करणी इसी होई, +2 करदे नौकरी लाग गया। हाँ। कोई नशा पता ना बालक में, म्हारे में कोई ऐब ना। चौधरी साहब, चाय लो। लो, आप लो। हाँ चाचा, किमे हारी बीमारी हो रही है के? ब्याह में तो ठाडी ठाडी लागे थी। ना ए, इसी कोई बात कोना। इन्हें चाहे घी में गाड़ दे, या रहणी इसी है, अपनी माँ पै जा री सै। फिर चाचा, ब्याह में मेरा धोखा हो गया होगा, जब लांचा पहर रही थी ना, समझ में ना आई। फिर बताओ चौधरी साहब, चौधरी साहब। हाँ, हाँ, हाँ। के सलाह है? सलाह? मेरे तो पसंद सै, कोई कमी है तो कोन्या। बाबू, घरां में न्यू कहूँ थी एक बार बैठ के बतला लेंगे, छोरे की मन की भी पूछ लेंगे। हाँ जी, घर नै जाके बताओ सोहनी ढाल। अर देखो, आपनै बेरा है, छोरे तै भी पूछांगे, उसके के मन की है, के नहीं, आड़ै के बोल सके है। ओ बेटा, मैं आजकल के जमाने का बाप सूं, जब दोनों आपस में बतलाना चाहो, तो बतला सके, मन्नै कोई दिक्कत कोन्या। ना, ना जी, मैं इस चीज के खिलाफ सूं। देखो, बुरी सोच के पहले चाल, काल नै रिश्ता बणे ना बणे, अर छोरा छोरी बतलावे, म्हारे तो कति ये संस्कारां तै बाहर की बात सै। संस्कार तो म्हारे ये कहे हैं कि भाई फेरे होया पाछे धणी बीर बतलाओ। मैं तो फोनां की भी नाटूं सूं, मैं इस तै फोन पर बात ना करी। बस बालकां की मान ल्या जी, उसे में भलाई सै। अर आगे इन्हां रहना सै, रिश्तेदारी जो जुड़ जाए, फिर तो मिलना, बोलना, बैठना, आना, जाना। हाँ, तो मैं न्यू कहूँ था जी, फिर दो इजाजत, लिकड़ां हम भी। ए बेटा, बैठ जाओ ना, मेरा जी लाग रहा सै, चाचा। टाइम पास बढ़िया होने लग रहा। म्हारी बात सुनो। हाँ। बात तो थारी 16 आने सही है, पर बारिश का मौसम हो रहा है। हाँ। उस गाड़ी के वाइपर भी खराब हो रहे हैं, हम घणे तंग हो जावांगे। दिखे ही कोनी किमे। चलो, वा थारी सलाह सै बेटा। ठीक है, चल। मैं तो के कहूँ। ठीक है चाचा, हैं? ठीक सै। हाँ, चलो बाबू। चल, चल, चल। ठीक है। ठीक है, मौसा जी। अच्छा चौधरी साहब। राम राम जी। ठीक सै बेटा। कोई गलती हो तो माफ करियो। ना, ना, इसी कोई बात कोनी। चल भाई। आ जाओ। राम राम जी। राम राम। चाय बहुत बढ़िया थी, आपने बनाई थी? वो तो मन्ना ने बनाई थी। आपने सिखाई होगी। हाँ जी, मन्ने सिखाई। बहुत बढ़िया, बहुत कमाल है। राम राम। देखिए, भगवान ने कितनी बढ़िया सुनी सै, कितना बढ़िया घर परिवार मिल गया छोरी नै, हैं? और के भाई, मैं तो नुए कहूंगी, बस इब जल्दी ब्याह कर दे, देर ना करे। हाँ, ये बस, या जिम्मेदारी रह रही है छोरी की, ईका ब्याह हो जा, तो फिर गंगा नहाया जा। जिम्मेदारी तो बेबे तेरी भी निभाई थी, पर इब के करूँ, राम नै सवाई ए कोन्या। भाई, फिर तू पुरानी बातां नै लेके बैठ गया। बहुत घटिया आदमी था, थमने तो अपनी साइड तै बहुत बढ़िया करया था, पर नू देखे नै दूसरी लुगाई लेके बैठा था। ए जै मन्नै बेरा होंदा, तो मैं कती नहीं ब्याहूँ उड़ै। पहला के बेरा पाटे है किसे का? छोड़ो उन बातां नै। दोबारा तो नहीं ब्याह ना करया। मैं बोली, मेरा तो जी उठ लिया ना। जब एक ते ही पार ना पड़ी, दूसरा करके के मिलेगा? ठीक सै ते। हाँ। कर ले काम है। ठीक सै। सैनी। कोनी, यो बापू तो कित्ते तै कोनी। सारे ले जा उड़ै, काम बिगाड़ू सै। देख ले। हैं? मेरे तो छोरी पसंद आई कोनी। जब तेरा ही हो तो बताई दी। किसी बात करो हो? वा छोरी पसंद आण की थी, हैं? अरे मेरे देवर के तो जड़ में खड़ी सुथरी कोना लागे वा। और तेरे बाप ने तो नू भी ना सोची, अक एक बार घरां चालूं, बालकां की तन मन की पूछ ल्यूं, के चाहवे के नहीं। हाँ जी, कोई कमी ए कोन्या। अरे कमी के थी भी उसमें? अरे, जब काल नै ब्याह ले बीमारी के घर नै, वहाँ डॉक्टर आके पीसे लगवाओगी। उका ब्याह देख्या था? अरे मन्ने तो लागदा कोनी ठीक ठाक सै। पढ़्या लिख्या नौकरी लागोड़ा छोरा है, मैं तो छांट ल्याऊंगी। हैं, किसी की बीमारी मैं क्यों अपना घर ल्याऊंगी भाई? तड़कै लोग मैंने कहेंगे, "इसा छोरे में क्या कमी थी?" हाँ, वो कुपोषण का शिकार लागे है मन्ने तो वा। जी का जंजाल हो रहा, अर वो आपणा घल जा रे। अरे बाबू ने कुण तो अबर, हाँ, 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 हाँ। कोई नू नहीं, घर नै पूछ लूं, छोरा तै पूछ लूं, बहू तै पूछ लूं, बस हाँ, हाँ, हाँ कर दी उड़ै। घल जार का के मतलब है? अगला हाँ में कर कह रहा है, अर तू देख लिए, अपणे तै ऊपर होके भी ब्याह होगा, जिसे लक्षण उड़ै लागे थे मन्नै के। ना, ना, मैं आज कहूँ, साफ तै साफ अर सुथरी ढाल नाटूं। समझाणा तो स्याणा पड़ेगा ना, तेरा भाई है ना, जिंदगी भर का उलाहना अपणा माथा धर देगा। नू कह देगा, आण की चाल्या करती, बाबू नै समझाण जोगे ना होए। अर या बला घाल दी मेरे गल में, तड़कै छोड़ छाड़ दी, फिर कौन जिम्मेदार होगा? स्याणी, तू ठीक कहण लाग रही सै, यो सारी उम्र का जो उलाहना है ना, मैं मेरा सर पर कोनी गिरवाऊं। मैं तो सीधी बाबू नै कह दूंगा, छोरा का भी पसंद कोनी। मेरे तै कह था वो, नू ल्या भाई, या छोरी लागै सै किते तै, इसका जी लिकड़न नै हो रहा है, मेरा पसंद कोनी। मैं भाई तेरे के तेरी भाभी भी नाटै है और मैं भी नाटूं सूं। एक बार बाबू तै और पूछ लूं, वो किन ख्यालां में सै। बेरा ना डोली धोरै इसा खड़्या सै, उड़ै तै हटदा ए कोनी, उड़ै खड़्या सै। मैं उसतै बतला आऊं पहली, टेंशन ना ले तू। बतला आ जाके, नहीं इब तो रिश्ते करवांदे बीच में हांडां, फिर इनके सुलझोड़े करवांदे हांडांगे। और के? अपणी तो सारी जिंदगी नू ही खप जाएगी। जी बताई दी। फैसला ना, तेरा बाप की तो सच्ची बताऊं ना, बूढ़ा ऐसा होंदा जा, सड़दा जा है। कती तो अक्कल काम करण तै नाट गई की तो। ये रान सर पर के बाल के गए, दिमाग भी गया दिखे इस गया है इसका तो। कोन्या कती ये बिरान, किते ले जाण जोगा कोन्या। वो कह्या करें बूढ़े बड़े, उम्र आई 60, बुद्धि काम तै नाटी। नाट रही। इसकी तो 60 साल की उम्र भी ना हुई, पहले बुद्धि नाटण लागी काम तै। वही लिया, 60 साल तक रहा है कोनी लक्षणी हो। हाँ, पान कौन छोड़े कित्ते का, दुनिया का हाथ जोड़ने पड़ेंगे। जा अगले तै फोन करके हाँ में करे इतना कह दे, मैं कोनी कराऊं रिश्ता। ठीक सै, मैं कह के आऊं। मिलो ना तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है? संदीप है? हैं? के बात बाबू, मन्नै तो लीड लाड भी कोनी लाई दिखदा, हैं? किलका में किलका आ रहा हूँ, पर तन्नै ना सुणदी। कौन से ख्यालां में खो रहे हो, क्या हो रहा है? कुछ ना बेटा, वो मैं नू देखूं था, मैं यो गाल गुल न बनवाऊं की कह रहे थे। देखूं था कि मैं कोई जेसीबी जूसीबी आई ना, एमसी धोरै फोन करूंगा, बूझूंगा भाई के बात। एमसी अर डीसी नै तो छोड़ दे, घर का एमसी ठीक कर ले, हैं? मन्नै वा छोरी 1% पसंद नहीं है, और पसंद कुलदीप नै भी नहीं है, और थारे बालकां नै भी नहीं है। सीधी बात या है, अर के फोन करके नाट जाओ, कहो जी, म्हारै कोनी समझ में आई। अच्छा, फोन करके नाट जाऊं, फिर के चाहिए तमने भाई? ऊपर तै उतर के कोई आसमान तै हूर की परी ल्या दूं के छोरे की खातर? अरे कोई ढंग की तो ले आवांगे, उका जी लिकड़न नै तो हो रहा है, वा सिर होगी जणा टीबी की मरीज है, इस तरह तो बस है। यो किसे के बालक नै किम्मे कहण लाग रहा, तू तन्नै शर्म आणी चाहिए। हाँ, अपणे आप नै देख तू, तेरा अर या बड़ली बहू का कड़े रंग मिलै सै, फिर भी म्हारे घर नै आई ना, नू भाई वाह, म्हारे घर नै आके मन माने भाई, फेर तगड़ी भी हो जा, स्वस्थ भी हो जा, एक बार रिश्ता अरे चोट तो मिल रही सै म्हारी, हैं? रंगे तो ना मिल रहे, हैं? हाइट तो बराबर सै, उसकै आगै वा बकरी सी के लागेगी, अर छोरा इसा गच, अर पढ़्या लिख्या, सुणी ढाल, उसकी इसी बहू लागे, अर छोरा कै पसंद कोनी तो क्यूकर ब्याह कर द्यां धक्के तै। अरे मेरे बाप, छोरी का रंग देख, उसके संस्कार देख, अर कितनी बढ़िया चाह बणा राखी थी, खान पाक सब क्याहें की कला में माहिर सै वा, पढ़ी लिखी वा रही। अर रही बात मोटे पतले की, भाई, आड़ै आके सुख मान जाएगी तो ठाडी भी हो जाएगी, थारा यो उलाहना भी दूर हो जाएगा। अरे पण ला उसका ब्याह पाछै दुख मान गया तो फिर कड़ै बड़ांगे? अर जी मैं नाटण लाग रहा हूँ, कोनी करणा उस घर में रिश्ता तो कोनी करणा। अच्छा, जो मैं कहूंगा वो ही होगा, रिश्ता होगा तो उस्से घर में होगा। यो मेरा फैसला सै। उस माणस नै देख कितना अच्छा सै, अर उसकी बाण थी वा, अर रांड लुगाई सै, अपणे घर में रख के उसनै वो पाळण लाग रहा सै, कितना बड़ा दिल होगा उसका, न्यू भी तो देखो नै। अरे तो आपां नै के अपणा छोरा का उसके बाप के गेली ब्याह कराणा सै? हमनै छोरी चाहिए जोट की, सुथरी ढाल ढंग की हो, न्यू नहीं, वा ऊं ही जणा तो बिलगणी बांधण की हो, बस नरी खुट्टी ही। अरे नहीं, न्यू नहीं कहा करते किसे के बालक नै। अरे मन्नै तो उनके घर में बड़ते एक बहुत पॉजिटिव सी एनर्जी दिखा, हाँ, वा मन्नै महसूस हुई बेटा। देख, यो छोरा भी आ गया, पूछूं इसके मुंह तै, भाई, वा छोरी तन्नै पसंद सै कि नहीं? बाबू हाँ। न्यू कह उड़ै ब्याह करांगे। हाँ भाई। मेरै तो पसंद कोनी बाबू, बाकी तुम करे तो जबरदस्ती है। बका दिया, सिखा दिया, पढ़ा दिया, दिमाग में बूटी बाड़ दी इसके। भाई क्यों पसंद कोन्या? और किसकी गेल्या? मेरी गेल्या ब्याह करेगा तू? क्या कमी सै उसमें? बाबू, वा तड़कै इस घर में आ जाएगी ना, बीमार रहोगी, कौन डॉक्टर ठाए हांडेगा उसनै? भाई, वा राखणी डॉक्टर कै पड़ेगी। भाई, घर में तो रहे कोनी। भाई, तमने इस घर की बहू नै बीमार बणा दी, लाचार बणा दी, अबला बणा दी, मार और दो उसनै जाके उनके घर, देखे घिट्टी में गूठा उसके क्या जांची लागे सै? क्यां नै मारणी सै? जिब हमनै उस घर में रिश्ता जोड़ना है कोनी तो कोनी जोड़ना। भाई, रिश्ता उड़ै जुड़ेगा, बता दी है। एक तलाक तै उड़ै ब्याह कोनी हो छोरे का। मैं तो उस्से घर में रिश्ता जोड़ूंगा मेरे छोरे का, और मेरे मेरे शब्दां ते खिलाफ नहीं चल्या जा छोरे, नहीं तो फिर मेरे ते बुरा कोई नहीं होगा, रिश्ता तोड़ दूंगा तेरे ते मैं। जाणे है तू मैं कितना लाड करूं तेरे ते। बाबू, तन्ने के लोभ दिखा फिर उस घर में? अरे लोभ मन्ने नू दिखा है, गऊ की जाई सै वा, मुंह बोलनी उसके, आंते घर ने संभाल लेगी। मेरे बेटे तेरा जीवन बन जाएगा। अर तेरे बाप की खुशी की खातर तू यो रिश्ता मान के तेरे बाप पे एहसान नहीं कर सकता रे? अरे हाथ जोड़ लूं तेरे आगे। इसमें बाप की के खुशी हुई? बाप की खुशी तो होनी चाहिए जो बेटे की खुशी हो, हैं? तू बीच में कती मत ना बोला, कड़ी बिगाड़, सत्यानाश की जड़ सै तू। दोनों बाबू बेटा के बीच में दीवार खड़ी कर दी तने। चाहवे के, मने लागे तू उस बहू ने सिखा दिया। तू एक काम कर, जा वो बहू के डेरे टोह ले, लिकड़। बाबू, सही कहण लाग रहा भाई, मैं उड़े रिश्ता ना करना, ना मेरा ब्याह करना। सही कहण लाग रहा है, उस घर में हमने रिश्ता कोनी जोड़ना। भाई, रिश्ता तो जोड़ेगा तो उस्से घर में जोड़ेगा। भाई, थारे कान्या कत्ती देखूंगा, आखिर मैं अपने कान्या भी तो देखूं कुछ। उसकी बुआ थी, कितनी शरीफ थी, उसके बारे में सोच रहा हूँ बेटा। तुम नहीं समझे, उसका भी भला करना चाहिए ना। अबला विधवा लुगाई सै। यो देख, ये प्याज सारी फूक राखी तन्ने। रोटी बनाना सीख ले, अगले घर जाना है बेटी तन्ने इब। बुआ, कोशिश तो करण लाग रही हूँ, धीरे धीरे सब किमे सीख जाऊँ। सीख जागी। नू बता, तन्ने छोरा किसा लाग्या? ठीक लगा। तेरी हांसी देख के ना बेरा पाट गया, जान गई मैं तेरे मन की बात। तन्ने भी छोरा पसंद है, और मैं नू कहूँ बहुत बढ़िया परिवार है। और देख न, कितनी छोटी उम्र है छोरा की, नौकरी लाग रहा है। इसका मतलब बेरा के हुआ है? बहुत बढ़िया बालक सै यो। इसने ना पढ़ाई करी है, जब उरे ताईं पहुंचा है। और देख, तू नू तो किसे आगे बोले कोनी, अपने मन की बात बतावे कोनी, पर मैं तेरी भुआ जरूर हूँ, मेरे से बात शेयर कर सके है। जै तेरे मन में कोई और भी बात हो ना, तो बता दिए। ना बुआ जी, और कुछ भी बात कोनी। बेटी, तेरी माँ तो सै कोनी। देख, मन्ने ही कह सके है तू। कदे काल ने कोई और बात हो, कदे तू किसी और ने पसंद करती हो, फिर बेटी, हमने भी थोड़ा नू होगा भी, हमने इसकी बात माननी चाहिए थी, पूछनी चाहिए थी। इसी बात कोई कोनी, बस मैं तो एक बात ते डर रही हूँ। के? कदे मेरा ब्याह हो जा, इब तो ठीक ठाक दिखे हैं, कदे पाछे। लाडो, यो डर तो ना सब छोरियां के मन में होवे है कि ब्याह के बाद किसा परिवार लिकड़े, कदे बटेऊ सही ना हो, डर तो होवे है। बस इसे बात का डर है, क्योंकि आज के जमाने में ऐसा परिवार किते किते मिले है जित छोरी सुखी रह सके। हाँ बेटी, यो टाइम और सै, इसा परिवार मिलना बहुत मुश्किल है। पर तेरे बाबू ने ना बहुत ही अच्छा परिवार देख्या है, बालक भी सुथरे हैं। तू चिंता ना करे, तन्ने कोई दुख ना होवे। ये बात अपने दिमाग में तै काढ दे। अरे खुश रहा कर, खुश रहोगी ना तो और भी सुथरी हो जाएगी तू। ठीक सै बुआ। हाँ, और जे किमे काम ना हो ना, पूछ लिए मेरे ते। काम तो कुछ भी ना आता, आपने सारी बातां का ए तो बेरा है। पहला सारा काम आप ही करया करते, मैं कित करया करती। ठीक सै, तो मैं बता दूंगी। ठीक है। ये दाल बनाई थी, या जलगी मेरे पे। कोई बात कोनी। और अच्छी भी ना बनी बुआ, खा के देखी थी मैंने। आजकल तो फोन चाल रहे हैं, यूट्यूब लगा और उसमें देख ले क्यूकर बनाया करे। बावली रहगी तू तो। ठीक है। ले कटोरी दे मन्ने। भाभी। हाँ। तन्ने एक बात कहूँ के? क्या हो गया, के कहेगा? जरूरी काम है किमे। कड़े तैयार हो रहा तू? काम तो ठीक सै, बता के काम हो गया? इतने तैयार कोनी। भाड़ा थोड़ा चाहिए इसके? ना, भाड़ा थोड़ा कोनी चाहिए, सै मेरे कन रुपये। तो क्या बात है? उड़ा छोरी कोनी देख के आए थे? कौन है? अच्छा, तमन्ना ने? हाँ। हाँ, देख के आए थे, क्या होगा? वा छोरी मेरे पसंद भी कोनी और बैठ जा। मेरा उड़ा ब्याह भी कोनी करना। यूं ना बताओ, मैं तो शुरू वाला दिन नाट गई थी, तेरा भाई भी नाट गया था। ये बाबू सर हो रहा है, बाबू तो खाण ना आवा है नाटदे। और देख, यूं भी देखा ना देवर, आप ये कह सका, मेरा ब्याह करा ना मेरे घरक्यां ने, जब एक बार पूछी पूछी थी, और बालक ती शायद इतना ही पूछा जाए। ते मेरी तेरे भाई की सुथरी निभ रही है ना, मेरा ब्याह पाछा मन चढ़ जाया करे बालक। ये बाबू के खिलाफ होवांगे, तड़का टंडा टेरा ठा के एक ओड़ धर देगा। अगर मेरी तो बूझ कोन्या होंदी, सारा बेइज्जती होगी, के फायदा उस बहस में? भाभी, बात फायदा नुकसान की कोनी, मैं किसी और छोरी ने पसंद करूँ। छोरी ने पसंद करे है? फिर तने पहले क्यों ना बताई? एक बात बता, रिश्ता पक्का कर दिया, अगले ने डेट लिकड़वा ली, अर तू इब बतावे है अक तेरे कोई और पसंद है। हम के जवाब देवांगे? बाबू की म्हारी के छवि रह जागी? थारा भाई तेरी तारीफ कर के आ रहा है अक म्हारे घर के तो इसे अच्छे संस्कार हैं। अगले मुंह पर थूकेंगे म्हारे। बताऊं किस तै भाभी, बाबू ने एक बार भी मेरे तै ना पूछी, भाई, वा छोरी तेरे पसंद सै कि ना है, हाँ कि ना है, सीधा फैसला ले लिया अगले ने, बोल्या कर दो रिश्ता उड़े। तो अपने बाप ने जाणो हो ना तम, वे तो फैसला नू ही लेते आए, सदा मन की मर्जी करी उनने। अर देख, या तो छोटी बात कोन्या, मैं तो नू सोच रही थी, मखा इब छोरी हूँ, शकल सूरत तो पसंद कोन्या, आगे मन चढ़ जाएगी। जे तू पसंद ए किसी और ने करे है, तो मन चढ़ण का सवाल ए पैदा ना होता। तेरी भी जिंदगी खराब होगी और अगली की भी। तो या बात तो बाबू ने सोचनी चाहिए ना। अरे इब्बे कुण से म्हारे फेरे होए हैं, इब्बे भी फोन करके नाट जाओ अगला ने। इसी बात फोन पे कोन्या होया करे, बाबू ने कह दे, जाया होगा। और तेरे मन में जो भी बात है ना, सारी बता दे। घणी तो घणी डांट मार के रह जाएगा, कम ते कम यो गलत फैसला तो बच जावांगे। भाभी, मैं कहंदा भुंडा लागूंगा, थम मेरे तै बड्डे स्याणे हो। बावले सै के, मैं थोड़ी करूंगी ये बात। तो मेरे भाई ने तो कह सके तू। तेरा भाई सांझ आओगा। तो सांझ ने कह दिए, इब मैं कहूंगा तो सीधा मेरे तो मारणा झोटा है जो सिर पै होगा। फिर देवर, ओड़ फैसला भी तो करे है। तड़कै आज तू या बात बता नहीं सकदा, तू छोरी खातर मना क्यों कर लेगा घर क्यां ने? नू भी तो देख, जब तेरे भीतर में हिम्मत ए कोन्या, तो किसी छोरी ने बिरान करनी जरूरी है? तड़कै कह दे, भाभी तू ही मना ले, परसों कही, भाभी तू ही ब्याह करवा दे। इसी किम्मे बात कोनी भाभी। जाके बाबू ने बता फिर। ठीक सै, मैं तो नू बाट देखूं था, थारे बरगे कह देंगे, ना कहोगे तो मन्ने तो कहनी सै फिर। कुण छोरी, के परिवार, के जात बिरादरी, मैं क्यूकर बीच में पड़ जा भाई? सारे काम सही हैं, जात तेरे का ऐसा ही सै, सब की मैं देख रहा है, बामण पाकण ने रहण दे। अगले की मर्जी, हाँ करेगा कि ना करेगा, तेरा फर्ज है बताना। भाभी, तू भी मन्ने धमकाण लाग रही है, कम धमकावे ना, के अच्छा काम कर रखा फिर तने यो? मैं तो सारा तारीफ करदी करदी थकदी कोन्या। अब भाई मेरा देवर तो राह सर जा है, राह सर आवे है। तो भाभी, आज लगती किमे उलाहना भी कोनी यार, मन्ने तो सही ए बात बताई है। एक बात बता, उलाहना तो कम है क्या? हैं? इस तरह तो उलाहना लिया वर। जा। बता कड़े हम ब्याह की तैयारी करां हाँ। या उम्मीद तो ना थी कि तू मेरे पे डांट मारेगी। उम्मीद तो मन्ने भी कोना थी, या खबर देगा तू। मेरे तो पहले माथम तोड़ी थी उस रिश्ते ने लेकर। उस रिश्ते खातर अपना मन समझाया था, इब या नई खबर मिल गई। हे राम, ये टिंगर का तने किस्मत में के लिख दिया, ये सारा हमने गेल पीस रहा सै। एक बार बनवारी देख तो ले, तू लागे किसा सै। अरे वाह, वाह, वाह। देखिए, अरे कुर्ते पजामे हो तो तू अपने आप ने वो बूढ़ा मार रहा, तेरा तो कम्मा ना बिगड़ रहा है, तू तो कच्चा लौंडा पड़ा है। गुड शॉट, गुड शॉट, टनाटन सै। बाबू, किते क्रिकेट क्रिकेट के मैच में जाओ के? अरे बेटा, देख, किसा लाग्या तेरा बाबू का परदाना? हाँ, पर पैंट बुशर्ट तो आप पहरा है ना कर दे। बेटा, ये पहरण लाग जाए जब के बात होगी? भाई, मैं मर्या थोड़ी सूं, ये तो मेरे शौक जवान है। थारे की तरियां पहरूंगा, थारे की तरियां। देख, सेंट भी लाया है, देख। हाँ, खुशबू आ। हाँ, और के? ये मेरा बिगड़्या के है बेटा? हाँ? मैं तो तेरे ब्याह में तेरी बरात में नाचूंगा, देखिए। ब्याह होगा मेरे बेटे का। मेरा प्यारा कुलदीपवा बनेगा जब दूल्हा, वो सज के आएगी प्यारी दुल्हनिया, बस जाएगी बेटे की दुनिया, बाबू, बस जाएगी। के नौटंकी करण लाग? अरे नौटंकी क्या थी? बचपन आले काम करो आप तो, बालक आले। अरे बुढ़ापा अर बचपना एक हो सै मेरे यार, किसी बात करण लाग रहा यार, मैं मानूंगा तो बूढ़ा सूं, ना मानूंगा तो क्या का बूढ़ा। ठीक सै, मैं नू कहूँ था बाबू, मन्ने किमे जरूरी बात करनी थी। जरूरी बात बाद में, मैं तेरी ससुराल जाण लाग रहा सूं, उन तै फेट के आऊंगा, राम राम श्याम श्याम करके आऊंगा, दो चार बात होंगी तेरे ससुरे की गेल्यां, बैठ के बड़ा एक दूसरे ने जाणांगे, समझांगे। थारे भाई घर बसण लाग रहे सै, रिश्ते जुड़ण लाग रहे सै, थारी नींव ने मजबूत करके आऊंगा। चल जाइयो बाबू, मैं नाटदा कोनी, लेकिन मेरी बात तो सुन लो। तेरी के बात सुणे मेरा बेटा, थारे तो आज तक किमे बात होई सै सुणावण ने, कुछ ना सै, किमे चाहिए हो पैसा धेला तो मैं आ जा, जब बताइए मन्ने, जब दूंगा। उससे पहले मैं नहीं सुणूंगा किसे की। देख, कुत्ता बिल्ली बड़ जाएगा भीतर, मन्ने एक बार हाकड़ मार लेण दे। किम्मे कोन बड़ै, मैं घर ही हूँ बाबू, और कित्ते कोन जाऊँ मैं। हाँ तो डट जा फिर घरां ए। तो बाहर नहीं जाया, थोड़ा हतरा जी, हाँ, पहले जा, जा तेरे यार दोस्तां से फेट आ, बोल आ, उनकी गेल्या माड़ा ताश तूश खेल ले। हाँ, मैं चल जाऊंगा। आज राजू का जन्मदिन है सांझ का। राजू का हो चाहे संजू का हो, जन्मदिन है तो जा, मना आ। उतरा ढब्बी के? हाँ, वो ग्राउंड में मेरे गेल रेस मारा करदा उसका। हाँ तो ठीक सै, जा, उसके जन्मदिन पर जा, किमे गिफ्ट गिफ्ट ले जाइए। यारी दोस्ती इसी चीज हो रे, निभाया करे हैं। यारी, रिश्तेदारी, ये दोनों चीज बड़े प्यार तै निभावण की चीज हो सै। अर इन बातां ने बेटा मेरे तै फालतू और कौन जानेगा, हैं? तेरी भी सुणूंगा एक बार, मन्ने जाण दे। तेरी रिश्तेदारी मजबूत करण में तेरे बाप बनवारी का बहुत बड़ा योगदान रहेगा, बहुत बड़ा योगदान। कसूता काम हो रहा है। आप बटेऊ बन के, बंदड़ा बन के कड़ै जा, मेरी बात कोन सुणन लाग रहा, मैं के कहण लाग रहा हूँ, के बताणा चाहूँ, कोई मतलब कोनी आदमी ने, खुद खुद तै मतलब है। कित रहगी मंजू? गर्मी में आड़े कितनी बार ती खड़ा हूँ, देखिए परेशान हो गया, ऊपर तै पसीना। अरे रे, तेरा ना कोड़ बा होगी। आगी तू? हाँ जी, आ गई। लेट होगी। के करूँ, साधन मिल्या ही कोन था। साधन तो मैं तन्ने अपना दे दूंगा, तू एक बार म्हारा रिश्ता हो लेण दे, उसके बाद फिर मेरी गाड़ी भी तेरी, बाइक भी तेरी। पूरा आधा मिनट लेट सै तू, आधा मिनट तन्ने बेरा सै मन्ने आधे जन्म के बराबर लग गया, इतना लंबा टाइम गुजरया सै यो मेरा तेरे बिना। समझूं हूँ जी, जब किसी का इंतजार करना पड़े ना, तो टाइम घणा ही लाग्या करे। बस ये बात करके तू माणस का पाणी कर दे है। आज है ना, तेरी खातर मेरे मन में एक गाना आ रहा सै, एक घर बनाऊंगा तेरे घर के सामने, दुनिया बसाऊंगा तेरे घर के सामने, दुनिया बसाऊंगा तेरे घर के सामने। घर तो बनाओ आप, पर मेरे घर के सामने बनाओगे, या कौन सी मजे की बात हुई? प्लान कैंसिल, तू मेरे ही घर में रहेगी। इब राजी सै? हाँ, मैं खुश हूँ। पर एक बात बताऊँ, मन्ने मेरी आली गुजरी है ना, जब पाछे मन्ने बनवास की तरियां जीवन काट्या है। जब तै मन्ने तू देखी सै ना, जब पाछे मन्ने न्यू लागण लाग्या मंजू, अक इबे मेरी जो उम्र बच रही सै ना, मेरी उस वैलिडिटी के किमे मायने हैं, भगवान है, कुछ चाह रहा है। मन्ने लागे मेरा कोई सा अधूरा काम है मेरा, जो मैं पाछले टाइम में भूल रहा था, और मन्ने इस पड़ाव में आके और वो काम मन्ने अपना पूरा करण का ये सौभाग्य मिला है, तो उसमें मेरा साथ दे देगी ना? हाँ जी, मैं आपका साथ हूँ। पक्का दे देगी? पक्का, क्योंकि जिस दुख से आप गुजरे हो, मैं भी गुजरी हूँ, तो समझ सकूँ हूँ। सबका मन होवे है कि उसका अच्छा साथी हो और ऐसा जीवन साथी हो जो उसका सुख में दुख में साथ हो, अपने मन की बात शेयर कर सके। बस तो आज तै न्यू समझ ले, मैं तेरा जीवन साथी और तू मेरा हाथी। जीवन साथी मतलब, हाँ, जीवन साथी। और देख, मैं तेरी खातर एक चीज ले आया सूं। बताओ, के है? ए, टन टन है। चांदी की अंगूठी है, स्पेशल तेरी खातर बनवाई है मैंने। और आप इतना प्यार करो मेरे से? उससे भी घणा बावली। ले, अर न्यू समझ ले, या अंगूठी जब तक तेरी इस आंगली में है ना, मैं तेरे साथ हूँ। इस साथ ने छोड़ेगी नहीं ना कदे? ना जी, कदे भी नहीं। ठीक है, फिर बता इब, देख तेरी आंगलियां में कितनी सुथरी लागी अंगूठी। बता इब के खावेगी, हैं? जो आप खिलाओगे वो ही खा लूंगी। आइसक्रीम खागी? हाँ, खा लूंगी, क्यों नहीं? चल, चल, आज तो आइसक्रीम खुआऊंगा बढ़िया वाली। चल, आइसक्रीम पार्लर में चलेंगे। जवाब दे मेरी बात का, चुप क्यां ती है? देखो जी, इस बात का हमने बेरा कोन था, ना छोरे ने म्हारे आगे बताई। जब बता दे तो हम क्यां तै रिश्ता लेके आवां थारे घर ने। फिर जिंदगी तो बर्बाद मेरी छोरी की होगी। सारी रिश्तेदारी ने बेरा पाट रहा है अक छोरी का रिश्ता कर दिया, इब के मुंह दिखाऊंगा मैं उनने? बेरा है जी, पर के कर सकां, हमने न्यू भी बेरा कार्ड ते ही बंड लिए, पर मैं कुछ ना कर सकता इसमें। क्यों छोरे ने घर तै पां ठा दिया, उसने इज्जत का ख्याल कोन राख्या। कितने शरीफ दिख्या करते। मन्नै ना बेरा था अक थारे भीतरले में इतना मैल भरया होड़ सै, इतना नीच खानदान सै थारा। उस टाइम तो तेरा बाबू इतनी लाम्बी जीभ काढ रहा था अक छोरी पसंद सै हमनै, या ही म्हारे घर की बहू बणैगी। अरे जब छोरा ए काबू का ना था, ते क्यां ती रिश्ता लेके आए थे? देखो जी, मन्नै ना बेरा इस बात का के जवाब के नहीं, पर मैं न्यू कहना चाहूँ हूँ, ठीक होया जब वो भाज गया। काल नै ब्याह पाछै इन बालकां नै दुखी करै तो और भूंडा और, इसतै पहले उसका सच्चाई का बेरा पाट गया। अर मैं थारा आगे हाथ जोड़ूं हूँ, कहो थारे पां पकड़ लूं। ते हम के करां इब? कड़ै मरां जाके? तो जी, आपने पहले अपने भाई तै पूछ लेनी चाहिए थी। हमने अब वो किसी और नै पसंद करा है के ना? पूछी तो थी के भाई तन्नै छोरी पसंद सै नहीं, वो नाटै भी था, पर बाबू नै धमकाया तो उसनै हाँ भर ली, पर मन्नै न्यू ना बेरा था कि वो न्यू नाटै था, किसी और छोरी तै प्यार करै था। इब थारे तै कहूँ भी के, म्हारे खानदान की छोरी थारे घर में दे राखी सै, जब उसनै या बात ना बताई तो तम के बताओगे? थारे तै के उम्मीद राख सकूं हूँ मैं? देखो जी, सालू तै ही ब्लेम देने की कोई जरूरत ना, क्योंकि उसनै भी ना बेरा था, क्योंकि वो छोरा नै कर्म इसे कर दिए। अरे सब किमे बेरा था तमनै, सब किमे बेरा था। मेरी इज्जत माटी मिलाणी थी तमनै, और किमे ना था थारा काए। शर्म नहीं आंती? थारी भाण बेटी गैल बणैगी ना न्यू, जब बताइयो मन्नै आके। ए, कट जा। अर शकल मत दिखाइए आज पाछै। राम राम। ये आदमी। कोई ना बेटा, चिंता मत ना करे तू, हैं? बाबू, चिंता तो मन्नै इस बात की हो रही है, अक लोगां नै न्यू बेरा पाट गया, अगर रिश्ता होया होड़ टूट गया, तो वे के समझेंगे? कोई छोरे आळा नै किमे ना कहे, सब न्यू कहेंगे, इनकी छोरी में कमी थी, जब रिश्ता टूट्या है। कोई किमे ना कहे, जब लोगां नै बेरा पाटेगा ना, अक गलती किसके घर तै हुई थी, अपने आप सबकी जुबान पे ताला लाग जाएगा। बस, जो होणा था सो हो गया। इब अपणी आदत सुधार बेटा, जा। और क्या के खानदान की सारी इज्जत माटी में मिला के धर दी। निर्भाग। निर्भाग तो हम सां, मैं उसका बड़ा भाई रह गया अर थम रह गए बाप। अरे उन्नै वा जात तारी है, मैं उन तै माफी मांगण तो के गया था, खानदान तै की गिणा दी कि थारे तै गंदा खानदान कोनी। बेरा ना के के कही है, ऐसी जात मारी सै, मेरा तो घर तै ही आण का जी कोनी करा, इसा जी करा था राह में किमे खा पी के मर जाऊं। इतना छो करण लाग रे, अगले की के गलती है, अगले की छोरी का मामला है। ठीक सै, रिश्तेदारी में जवाब उननै भी देणे हैं, अपणे नै गलती करी तो आप ही सुणांगे। अरे तो उननै समझाणे गया था, बताणे गया था, अर काल नै उनकी छोरी जै यो काम कर दे रे, तो वे क्यूकर आवां रे? अरे समझण की कोशिश तो करे रे, वो तन्नै भी गाल बकण लाग रहे थे कि म्हारी तो कुणबे की छोरी जा रही थी, वा भी इसी सै। अरे वे तो तन्नै भी गाल बकण लाग रहे थे, न्यू कह म्हारे कुणबे की छोरी थी, उसनै ना बताई। हैं? तो मन्नै थोड़ी बेरा था, मन्नै तो बेरा पाट्या जब अगला तेरा हमनै बेरा था के? वे तो इस तरह कहण लाग रहे थे, जी तो इसा करा था, उसकी घेटी भींच दूं। मरण दे सुसरे नै फेर, बोल चाल बंद कर देंगे। कती, अर मैं तो न्यू कहूं सूं चोखा इस घर में रिश्ता जुड़या कोनी, ना तो काल नै इसी उसी बात हो जा, ये तो थाणे तहसील करवा दे, क्यों शर्म लिहाज आळे आदमी कोनी। जब म्हारे दुख में दुखी नहीं म्हारे के फेर तलाक ए लाग गए हैं, ठीक सै, कोई बात ना, म्हारा छोरा यो काम करके हम भुगत लेंगे। बस, अगले भुगतो, हम जाणते नहीं पिछाणते नहीं। बस, बात खत्म। बस, क्या खातर भाई? अगले नै जो कही है, ठीक कही है। म्हारे खानदान के ऊपर थूक्या, सही किसी बात करे बाबू? ए तो बेटी। अरे बालक किसे का भी कर जा न्यू काम है, वो और बड़ा आदमी बात कितना सुथरा लागी उसके मुंह ते। तो फिर किसा भी काम कोई भी कर जाएगा के? इसा काम करणिया हमेशा बदनामी पाया ढूंढ लो ना उसनै, अगले नै, उसतै ही सुणाओ, म्हारे तै क्यों कही जा? कड़ै ढूंढ लूं, मन्नै बेरा सै, फेर तो बता के जा रहा सै के? फिर किस बात की भरो अगले की? मैं तो करेगा अगले के लिए तू, हैं? मैं कुछ ना करूं, मैं किसे तै कुछ ना कहता, मैं तो अपने आप पे ना रहूं। मन्नै अंजाम रखा था, सही कही है दुनिया में किसे नै, कुत्ते का घी हजम ना होया करे। ओ बाबू, इब तै उनके के लिए किसा रिश्ता जोड़ेगा? उन तै पैंडा छुटा, क्यों दुश्मनी बढ़ाओ है? मैं अपने घर के आंखें देखे भी अच्छा को लगता। मेरी बात सुन, अपने घर के कह दूंगी, कोई जरूरत नहीं तो बोल चाल की। हाँ, एक तरफ कोई नहीं बोल जाएगा। ले, एक यो राह था, उनके घर नै जाया करता, उसतै फेट आया करता। ये निर्भाग नै यो राह भी बंद कर दिया। इब के करूं बनवारी, मामला बिगड़ जाएगा नहीं तो। इब अंगार तै नहीं, इब आग तै काम लेणा पड़ेगा। कोई ना कोई ऐसा रास्ता काढ़ जिसतै मामला तेरे फेवर में हो जा। आइडिया। मंजू, ए, ए मंजू। किसकी मंजू? बाहर नै लिकड़। अरे कौन सै, किसकी मंजू? कित सै मेरी बेबे? तेरी बेबे का समाचार घालांगे, अड़ै करण के आवैगी? अर तू के करण आया है अड़ै? जिब तो तन्नै उड़ै लामी लामी आंख दी। मैं न्यू कहूँ, आंख मन्नै ना दिखावै, मन्नै सारी बात बेरा पाट रह्या सै। अरे क्या, क्या? म्हारै के खड़ा होके तुंगा लाण लाग रह्या? हैं? तेरा बाबू फोन करया करता रोज धोरै। की धोरै? किसकै धोरै करया करता? मेरी भाण धोरै। तो तेरी भाण भी करती होगी तो मेरे बाप धोरै। आज तड़के की घर ना बड़ी सै वा। अच्छा। हाँ। ओहो। और संदीप बतावै था, तेरे बाबू गैल मोटरसाइकिल बैठी जाती देखी उसने। हाँ, तो फेर भाण तेरी थी, संभली ना तेरे पे। संभली ना। है। यो खानदान, गंदा खानदान के लिए भाजगी तेरी भाण। वाह, खूब करी। जिब तो तू इतनी लंबी जीभ कर करके न्यू कहता अक गंदा खानदान, गिरोड़ा खानदान। अरे थारे तो गिरोड़ा खानदान के होगा, जो रांड लुगाई सै वा भाजगी। उसके पहले तेरा भाई भाजा था, इसका मत भूले। अरे भाई भाजा था, कुआरा तो था। अरे, अरे लोगां की विधवा भाण भाजै है। हट, थू है इसा परिवार पर, इसा खानदान पर। सारे परिवार में थू सै। छोरा भी भाज्या था अर गैल गैल बाप भी भाज गया। बहुत संस्कार दिखाण लाग रहे थारे। अच्छा, मेरी बात सुन, लुगाई बहकाया करै। हाँ। ठीक सै, तेरी भाण नै बहका लिया, के बेरा म्हारे छोरे के झाड़ू भी तेरी भाण के हाथ हो। उससे क्या पाओगा? इसके लिए ब्याह होने की बजाय वो आप पत्थर से। अच्छा। हाँ। हाँ। तो तेरा देवर किसने बहकाया था? अरे तेरी भाण ने। और कौन बहकावै था? हैं? उसी की राड़ पड़ती होगी। बता, अरे शर्म आनी चाहिए, डूब के मरना चाहिए। अरे इसी भी लुगाई होके बाप भी भजा दिया और बेटा भी। अरे मन्नै तो ये बेरा पाट्या है। जै किमे हो गया उनकै, अच्छी बात नहीं रहेगी, मैं बता दूं। अपने घर आ जा। जा, जा, जा। चले, इकड़ै हट दे। एक बात बता दूं सूं, न्यू ना छोड़ूं। हाँ? रिपोर्ट लिखवाऊंगा पूरे खानदान के, घसड़वाऊंगा तमने। हाँ। तू के जाणै, मैं लिखवा कोन जाणूं रिपोर्ट? सारी चीजां का ज्ञान है, कोर्ट, तहसील, थाने, तहसील का, सब लकड़ तोड़ते। चल ना बेटा, हम कितने गंदे खानदान के हो, ठीक है? ओ तेरी का खानदानी। थारा भी खानदान देख लिया हमने। चल, चल, ठीक? लोग थारे ऊपर भी थूकेंगे। ए, तू जान है खानदानी। बाप बेटा एक से लिकड़े ये तो। मानस, तू और बता दे, तेरा भी कितना चक्कर चल रहा है के? अरे ये तो थाने तहसील करवा के गए हैं, मैं तो मर के जेल में चली जाऊंगी। अरे किसका चक्कर चल रहा है? नया चक्करां तै पैंडा कोन छूट रहा। अरे स्याणी बैग पैक कर, इस गांव तै आपां नै भाजणा पड़ेगा, नहीं गांव के कोन जीण देंगे। ये कहानी हो रही हो, कलयुग देख लो रे। यो घर छूटेगा ही। अरे के करया रे बाबू और गैली भाई, अरे बात तो शर्म कर लेंदा। स्याणी कर बैग।